ये मानव तन बड़ा उत्तम तन हे। हमी मन यज्ञ, हवन, कीर्तन, भागवत सब करवा सकथन, अउ दूसरे जीव करवाथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना, वंती ल देखथस। वो तो बंद के होत ले ही, ओमन तो उही ला देखत रहो। कथा म ध्यान रहा, अंते नहीं। ए मानव तन मिले ते सबले उत्तम तन। कइसे? हमी मन रथ यात्रा मनात हन, भगवान के उत्सव मनात हन, अउ दूसरे जीव मनात हे। कुकुर मन निकाले हे रथ यात्रा, बइला भैंसा मन निकालथे कथे। केवल मानव ही सजग हे, मानव ही अइसे बुद्धिमान हे, जे भगवान के हर पर्व ल हमन मनाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव मन शामिल हो जाथे, अरे, ये मन मनात हे, चलो यार, हम मन चल देथन। कइसे? कुकुर, बिलई, बइला, भैंसा सब आके शामिल हो जाथे, वो जगह में आके ओतकी में उतर गे, वो तो स्वयं नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे, ओकर उपयोग करो सद्भाव में, भगवान के चरण कमल में जीवन ल बिताओ, तब ये जीवन के, है नी, सार्थकता हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा बढ़। सबके हाथ में ताली, अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। एल, एल बैठा रे। हाँ। हल्ला ल बंद करो ना, शांति से। हाँ, शांति में बनही दादा। हल्ला करहू ते में कथा नहीं बन पाए। ओ तोर बाटल लुकाओ तू। खाली खवई पिए में आदमी ध्यान लगवा दीजिए। अरे कम से कम भगवान बर 2 घंटा प्यास रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है, हमर बर कतका तपस्या करत हो, कम से कम ओकर बर 2 घंटा त हमन बने रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के सब ला भजन करना है, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम, यहाँ कैसे? ई कन्नी। भगवान बर तो हाथ ला टांगो वो, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला बजा। है नहीं, एला बजाना है, एला उलाना है। काकरो ये चलथे, ये नहीं चले। ये एला छूटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है, एला उलाना है, तब कथा म आनंद आही। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पावन पर्व हे जगन्नाथ के यात्रा, है नी? हाँ, यात्रा, रथ यात्रा के पावन पर्व। अउ कलयुग में, हाँ, जगन्नाथ साक्षात देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अजी द्वारकापुरी में, द्वारकापुरी में कन्हैया निवास करते। कन्हैया निवास करते। रुक्मणी मैया, रुक्मणी मैया निवास करे भैया। निवास करे भैया। रुक्मणी मैया, रुक्मणी मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कन्हैया द्वारकापुरी में निवास करे हे। अब द्वारकापुरी कहाँ बने रहिसे? समुद्र के बीच में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बनाने वाला कोन हे? देव शिल्पी विश्वकर्मा। प्रेम से बोल विश्वकर्मा महाराज की जय। अब वही द्वारका के स्वर्ण ह आज सब माता मन के गहना बन के, है नी, काकरो कान में, काकरो नाक में, काकरो गला में सब शोभायमान होथे। वो सोन ला देवइया कोन हे? भगवान कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वर्ण कहाँ रहिसे? हमर ददा घर के का? भगवान घर। अइसे? अउ वो द्वारकापुरी समुद्र में लीन होगे, वही स्वर्ण तो हे गा, जेला आजकल हमन खरीदत हन अउ पहिरत हन, ये सब भगवान के देन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बिना पत्ता नहीं डोले, हमन डोले सकबो वो? त आजकल हमन ला अहंकार हो जात। कइसे? ये घर मेरो हे, ये खेत मेरो हे, मोटरसाइकिल में, हत तो रे अजरहा। मरे वाला ला अपन कबे, भगवान ला अपन बना ले। ये दुनिया में जीना हे ना, त भगवान ला अपन बना ले जी। तब गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है। ओला कोचक दे, गोविंद मेरो है कहाथे। अंते ल देखथस, सब ला ताली बजाना हे, हाथ ला टांगो, अउ जे नी टांगही तेला भक ले दे ओला जा। इहाँ जगह नी पूरत हे, तमाशा करत हे। भजन नी करही नी तेला खेदे जाही, मैं बता देथंव। इहाँ जगह नी पूरत हे, ते चुप्पे बइठे रबे, थोरे रबे दादा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल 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 मेरो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो द्वारकापुरी में भगवान कन्हैया राज करत हे, 16,108 पटरानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,000, एको कनी हे, है नी? हमन एक झन के फेयर लवली मरत हन। कइसे? एक नारी फरमाइश पूरा नी कर सकन। भगवान वो, अउ शरणागति पत्नी भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के 16,108 पटरानी हे। कइसे? त, है नी? राधा अलग हे, वो गिनती में नहीं हे भई। हाँ, वो शक्ति भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,108 झन पटरानी वो अलग, अउ 16,100 ला भौमासुर ला मार के लाने रहिस। त कइसने पत्नी वो मन? शरणागति। गए शरण प्रभु राखिहैं, सब अपराध विसार। भगवान, हमन ला स्वीकार कर ले, अउ दुनिया में हमर कोई नहीं हे, तिही मालिक अस कहि शरणागति पत्नी। जो मिल गे, उही में जीवन बिताना, उही ला शरणागति कथे। अब आजकल हमन टिकान वाला लाने हन, अउ टिकान वाला लाने हन, त तोर जीव खाही तब जाही। अउ हम मत रख, हाँ? ओकरे सेती सब ददा मन हलाकान होगे। तब मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुम झुम पैरी शोभे रथ। मोर बर ले देते राजा लाली लुगरा। बजाम तुहरे। तुंहरे बर कहत हंव वो। अब तुमन बजाहू ददा मन घलोक बने, हमरो घर के रस हे यार, ले ल पड़ही। हाँ, बने बने लुगरा पहिरना हे, काय लाग। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर तिहारे हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, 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 वो शिफ्ट हो गयो। ले रहा, कइसे करबे? के जगह उठाबे बिचारी ला? एक तो आगे हे तेला कहो। ओतका उमर में आदमी नी सुने, लेकिन भगवान के दया हे, वो आगे हे। कृपा हे जगन्नाथ के। ले, उकर बइठ गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,108 पटरानी भगवान कन्हैया के, अउ शरणागति, अउ सुमति रिहिस ओमे, सुमति। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। सुमति तेकर घर में रिद्धि सिद्धि के निवास होथे, लक्ष्मी के निवास होथे। 16,108 पटरानी रिहिस ना, तभो घर में कोई प्रकार के कलेश नइ रिहिस, सुमति रिहिस। अउ सुमति रिहिस तेकरे सेती द्वारकापुरी सोन के महल बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमति नइ हे तिहाँ, वो सोन के महल रहिस ते जल के राख हो गे रावण के राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी अब्बड़ मना करिस, ते अला ला झन करो, तमाशा झन कर। नाने दूसरा घर वाली तेला वापस कर दे, भगवान क्षमा कर देथे। हम लंकेश हे कथे, हाँ, पर राख हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख हो गे पावा। त सुमति रथे तिहाँ रिद्धि सिद्धि के निवास होथे, अउ कुमति हे तिहाँ जल के राख हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी, पुत्र अउ परिवार, हे नी, एमे सुमति होना चाहिए, अउ सुमति होही तेकरे घर के विकास होथे। सबले बड़े विश्वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वास हे भगवान के प्रति, तब तो कथा होथे। कइसे? हमर पति तुमन ला विश्वास हे, तुंहर पति हमन ला विश्वास हे, भाई अउ बहिनी में विश्वास, बाप अउ बेटा में विश्वास, पति अउ पत्नी में विश्वास। कइसे? मिठाई वाला अउ ग्राहक में विश्वास, तब तो ओकर जलेबी बेचात हे। अभी के ठन जलेबी लेगे ले धार ले। सब धर धर के कते तकिया ल लानत हे, कते सैंडल ल लानत हे, हे नी, कते जलेबी लानत हे, कते दू ठन हिरन ल धर के अइसे, वो सबो ल आखिरी में चढ़ाही हव, हे नी? सबके विश्वास हे तब तो चलत हे। वो तकिया बेचे ला आए तेकरो विश्वास हे। नित रथ यात्रा हे दादा, भगवान के पूजा करथे, प्रसाद खाव जा। तोला तकिया धर के आए का जरूरत? लेकिन ओकरो विश्वास हे महाराज, हे नी? तोर कृपा से मोरो रोजी रोटी चल जाए, मोर तकिया बेचा जाए। कइसे? जलेबी वाला आहे ते कहाथे, हमरो जलेबी बेचा जाए। कइसे? जोन सामान धर के आहे, सबके भगवान रोजी रोटी बना दिस नी। अब अतका विश्वास तो करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जोन इच्छा से आवे भगवान ओला इच्छा पूर्ण करथे। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। भगवान के दरबार में जाबे तो जो मन लेके जाबे ओला असल पूरा करथे। हे नी? पूरन काम हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारकापुरी में भगवान निवास करे हे, रानी मन रोज भगवान के आराधना करत हे, पूजा पाठ करत हे। अउ उही समय में देवलोक में नाच चलत रहय, देवलोक में, इंद्रलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक के अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। कामदेव के जोकर, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे, ये हा हा, वो हू हू, ढोलक तबला वाला। अउ पूरा नाचा पार्टी हे, अउ देवलोक में नाच चलत हे दादा। नाचे मन मोरा मगन तिग दादी। धिकी नाचे मन मोरा, मगन धिकदा धिकी धिकी। नाचे मन मोरा, मगन धिकदा धिकी धिकी। नाचे मन मोरा, मगन धिकदा धिकी धिकी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा, मगन धिकदा धिकी धिकी। नाचे मन मोरा, मगन धिकदा धिकी धिकी। ता धिनी ना ना नृत्य चलत हे। एक झन मोंजरा दिस, दूसरा डांसर आ, पीछे मोंजरा पाबे दुखही, हमन नाचबो कही। वो गप गप ले तोप डारिस ददा अइसे। वो शुरू कराथे तब, घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तो पट, फेर उघारा। ओला मोंजरा देन लग गे। डांसर मन मोंजरा पात हे, देवता मन सब, हाँ, नाचा देखत रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाच देखत हे, हाँ। हाँ। एकल। बइठो ददा हो, भीड़ जादा होत हे। हाँ, बइठारो। काबर अउ हे वो पार, ओहू मन बइठ के देखे। सबो झन खड़े रहो। राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवलोक में डांसर मन नृत्य करत हे, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, देवलोक के नृत्यांगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज ओकर नाच पार्टी चले गा। कामदेव कहे लगे एक दिन, कथे, रोज दिन नाचथन यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, एको दिन तो छुट्टी दो। तब कहाँ जान? इंद्र ल कथे, एक काम करो, कुबेर के पुष्पक यान ल मांगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुबेर के पुष्पक यान ल मांगो, अउ पुष्पक यान ल मांग के आज घूमे ल जाबो कहाँ? मृत्यु लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लोक ह सबले ज्यादा सुंदर हे। भले ही हम मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के सुख ल भोगथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा सुंदर लोक हे त कोन लोक हे? हमर मृत्यु लोक, जेमे हमन, जे धरती म हमन जियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल कहे लगे, महाराज, आज भर तो हमन ला छुट्टी दे दे गा। त कहाँ जाहू जी? कथे, घूमे ल जाबो। अब गाड़ी किराए कर दे किस। त काला किराए करों? कथे, एक काम कर, कुबेर के पुष्पक यान ल दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रात दिन तो तोर दरबार में नृत्य करत हन महाराज, है नी? रोज दिन नचे म गोड़ हाथ पिरात हे। आज हमी हमी घूमे ल जाबो, नृत्यांगना मन सन, अप्सरा मन सन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में दे, भोरहा मत रहा। कइसे? वो सब ला तो टीवी में देखत हस, नी सुने तेला बोलबे तब चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा ध्यान लगा के सुनो, टीवी में नी दे लगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नृत्यांगना मन आकाश मार्ग से चले जात हे, त नृत्य अपने अपन रहे नहीं। त संगीत कला वाला मन के मन ह नी माड़े। कइसे? कलम जे भिने हे तेकर मन माड़ही। बाजा रुंजी घलोक जोरो जी, पिकनिक मनाबो तिकर गाबोन कहात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा रुंजी जोर डारिन दादा, हे नी? चित्ररथ बेटी मास्टर, बंगला पान खा हे। कलाकार मन पान खाथे आजकल, पहिली अब्बड़ खाय, अब कम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बंगला पान दबा हे अउ चित्रसेन पेटी मास्टर, हाँ, गाना शुरू करिस गा। अउ गाना गइस तहन तो कहाँ के अप्सरा मन वो पुष्पक यान में नाचे शुरू कर दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखियां तरस गई, अखियां तरस गई, कहाँ हो संवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ता धिनी ना, ना धिनी नृत्य चलत हे। एक झन नाचिस तहन दूसरा डांसर आ गे, वो शुरू करे लग गे दादा। तब ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। कइसे? तब भाई पेटी मास्टर लगा लागथे ओकर सन में। आ करे धरी तो बंगला पान ल भरे रहा मुंह में, अउ रसा भर के गप गप ले, ओला गात नी बनिस गा, अउ गात नी बनिस, बिगड़ जाही स्वर ह कहिके, वो खिड़की डहर ले थूक दिस ओ बंगला पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश मार्ग में चलत हे ना पुष्पक यान, अउ वो गवैया हे, चित्ररथ पेटी मास्टर बंगला पान ल खाय, अउ रसा भरे हे गप गप ले, अउ गात नी बनिस ना, तब ओला थूक दिस, नी देखिस ओ तरी म का हे तेला। त तरी म कोन रहा? गंगा जी म गालव ऋषि स्नान करके सूर्य देवता ल अर्घ देत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि स्नान करत हे तरी म, महात्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे? भृगु ऋषि के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि के चेला हे वो। ब्रह्मा के बेटा भृगु ऋषि अउ भृगु के चेला गालव ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गालव स्नान करे हे, कभी भी गंगा में जाओ तो प्रणाम करके नहाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगतारनी गंगा, पाप नाशनी गंगा, चाहे कुआं में नहा, बोरिंग में नहा, कइसे? चाहे तरिया में नहा, चाहे कुआं में नहा, पानी तो हे का, हे गंगा मैया के पाँव पर ले अउ नहा, अउ बिना पाँव परे जझंग ले तरिया में कूदथे, ओला जोंक धरथे। ये ददा कहात रहा मरत। हाँ? अब माता मन अब्बड़ जुआर ले नहाथो तुमन, हमन हरन जल्दी नहोइया। छोकरा मन कौआ सन बूड़ अउ रेंगते रे, अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कहि। वो पचरी के छबना उखड़ जाही गा। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रे या एड़ी भर, हे नी? वहाँ टाइल्स ओदर गे, एड़ी भर मसकबे तो ददल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोरका पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लइट के रगड़। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय, वो माता मन करा, "आना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। कइसे? ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चढ़ के रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे। पहिली देखे ल मिले उसने बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दूचर दूचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। कइसे? अब आखिरी में सिसरी बजाथे, नहात नहात, त सिसरी में का फायदा हे वो? सी सी कथों ते में कहीं फायदा नहीं है, थूक भर छटकत हे। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के अंगना द्वार बहारे लागही नहीं, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी चटक दे। मुँह ल धार धारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखे हम जमा दे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सो जाए। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे। चाह बन गो, वो बोजे ते काला गोठिया। अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। कइसे? गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान करत हे कोन? गालव ऋषि महाराज। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा। हाथ ला टांगो एक कनी वो। कई झन ई चीज कर, ऐसे ऐसे कर। भगवान बर तो एक कनी हाथ ला टांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साउंड एसोसिएशन कोरबा वाला भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। ओम के ओर से 50 रुपया, नेहा सुरेंद्र, हाँ, लेयांश के ओर से 70 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम प्रसाद 10 रुपया, बृहस्पति पटेल के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण। धीरमन दास महंत, लोक कलाकार कोरबा वाला के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम पंडरी पानी गोड़ी से, हाँ, ओम इंजोरा महंत, निट्टू नमन की तरफ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अभी उनकरे गांव के रहे महंत घर बरसी कार्यक्रम में, तब तुंहर गांव के मन बुकिंग करिन पंडरी पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सर, बड़ा धन्यवाद। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय। जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान कन्हैया के याचना करत हे अउ गालव ऋषि गंगा में नहात रहा हे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। आराधना करत हे गंगा में अउ अर्घ देत रहा हे सूर्य देवता ला। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, अर्घ देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अर्घ देत रहा हे, ओतकी जुवान वो बंगला पान ला खा के थूक दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ थूकिस ते कहाँ आगे? वो पसर में थरथर ले थुका गे। हाँ, गदगद ले पसर में। आँख उघार के देखथे, खदखद ले थुका हे पान। कहे लगे, "अरे, कोन दुष्ट हे जे मैं पूजा करत तेमे पान खा के थूक दिस?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते, वो तो संगीत चलत हे, चित्ररथ गंधर्व थूके रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि क्रोध होके, "भगवान, तोर रहत ले संत महात्मा के अपमान होत हे, तोर पूजा करत हों, ते इहाँ पान ल खा के थूक दिस। अरे दुष्ट चित्रसेन, तोला कतका अहंकार होगे, हे नी? अब ये थूके हे ते तोर मौत के कारण बनही," कहिके वो थूके रहिस तेला धरे धरे कहाँ जात हे? द्वारकापुरी चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नहात रहिसे, नहात रहिस त वो गंगा में धो नी डारतिस गा, जादा होता ते डेटॉल साबुन में धो डारतिस। त नहीं, ओला थूके हे कहिके, ओला धरे धरे द्वारकापुरी चल दिस ओ। पान खा के थूके रहा तेला। कहाँ? भगवान कन्हैया करा। तब कृष्ण कन्हाई बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। कृष्ण कन्हाई बलदाऊ जी के भाई, भजन बिना बेड़ा पार। नइ होय भैया जी भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कन्हैया द्वार पहुंचे लगे, कन्हैया, तोर रहत ले मोर अपमान होथे महाराज। संत महात्मा पूजा करत हे, ओकर पसर में पान खात धूप देथे कन्हैया। तोर रहत ले मोर अपमान होथे, कहि भगवान कन्हैया कर पहुंचे लगे गा। भगवान अपन अपमान ल सहि जही, लेकिन भगवान के अपमान ल नइ सहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कन्हैया निकले लगे, ग्वाला अउ ऋषि ल देखिस, त ओकर पसर में पान खात थूक दे रहय गा। मालिक, तोर रहत ले संत महात्मा के अपमान होथे, तोर पूजा करत रहेंव, तेमे पान खात थूक दे हे मालिक। कथे, कोन हे महाराज? कहे लगे, जाव, गंगा जल ले आव, एला धोही महात्मा। मैं नइ धोंव, जब तक थुकइया के ओकर मुड़ी ल काट के नइ लानबे, मोर चरण में नइ राखबे, तब तक मैं पानी नइ पियों, कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक तो महात्मा सन लागे झन, अउ लागत हे त सोच समझ के लाग, तोला मारना हे, तोला बाँचना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कोई नइ हे दादा, ओला का हे, मरे के चिंता नइ हे ओला। कइसे? अउ तोर तो परिवार हे, कम से कम, अउ काकरो अपमान मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्वाला ऋषि कहे लगे, महाराज, जब तक ओकर सर ल काट के नइ लानबे, मोर चरण में नइ राखबे, तब तक मैं पानी नइ पियों कि। तब तो कन्हैया कथे, हे भगवान। अउ कन्हैया के दरबार में पहुंचे संत महात्मा, अउ साधु नइ खात हे, पानी नइ पियत हे, त द्वारकापुरी के मन खाही वो? भगवान कथे, महूं नइ पियों पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान पानी नइ पिये त दूसरा पीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आजकल तो बड़ विचित्र हे, कोनो खाय झन खाय, दई लान हमन खाबोन। कइसे वो भगवान झन खाय, हमन खाथन। प्रेम से। कम उपास हे गा, अभी दुए साल होइस हे, कम होइस हे उपास। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ल कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव रे। त उदान मिले दार में वो कथे, तोर हाथ से रे कथे, वो दमांद मन अल्लर हो गे। कथे सारा मन बताथे मन ला रे। वो लुगरा मरई मन अल्लर हो गे। हे नहीं? भांचा उपास, भांची उपास, अउ तीजा उपास ह फेरवेट हे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हव? कथे, नइ जानत हव बे। करू भात खाय ल जात हन, धर लइका ल। वो लइका ल पटक के रेंग दिही तोर कर। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही वो। लट्टे पट्टे 10 बजे उठे, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नइ सके। तिजहारी म अउ बहिनी बहिनी सकलाय हे ते मन ल कहात। हाँ। रमेशरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते या, कथे, दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबोन कहाथे। देख, लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी म। 4 नइ बजे कतरा चुर गे, 5 नइ बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नइ बजे तिजहारी खटिया म पलट गे। हे नी? अब खटिया म सुते सुते भई कहाथे, ये सुखरू कथे, का हुआ? हे नी, एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे? कइसे? कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ल पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से इहाँ राम कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद। सतगुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे, रहीम हे, जी सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, जी सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, इकरे पुण्य प्रताप से राम अउ कृष्ण के जनम होथे। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कन्हैया पानी नी पीस, अउ कन्हैया पानी नी पीस नहीं, त 16,108 पटरानी कोई पानी नी छीन गा। अब वो द्वारकापुरी में भगवान नी पियत हे, त द्वारकापुरी के मन पीही, नगर के मन पानी नी पी। हाँ, कते हरे यार, जे साधु के वहाँ पसर में थूक दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त प्रतिज्ञा कर दिस भगवान हा। हाँ, गालव ऋषि कथे महात्मा, कल सुबह के बेरा ल नी देखे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बिहनिया के बेरा ल नी देखे, जे तोर अपमान करे हे ना, ओकर सर ल कलम करके तोर चरण में राख दूं। भगवान प्रतिज्ञा कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रतिज्ञा करिस तेला जान डारिस कोन? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जान डारिस, कथे, अरे, ये तो चित्ररथ के पूजवन परही अब। भगवान कहत हे, तब ओला बताना जरूरी हे कहिके नारद चले लगे कहाँ? चित्ररथ गंधर्व, वो पेटी बजात तेकर करा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा तेरा। हरि गुण गावत, एला बजाव ना वो, कई झन अइसे कर दे। अरे भजन नहीं हे, तोला का करना हे, आय था नहीं आय। हमला कइसे लागत हे, हम जान। सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर, अइसे, हाथ ऊपर। अब जे नी टांगही नी, वही छोही अब ले आ। सब ला ताली बजाना हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा फेरा। हरि गुण गावत बीना बजावत। ओला बता दे डोकरी दई ला। हाँ, अइसे ताली बजाय के हाथ दई कहि दे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा तेरा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा तेरा। नारद मुनि चले आवा तेरा। नारद मुनि चले आवा तेरा। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा तेरा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवा तेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देव ऋषि नारद तीन लोक 14 भुवन के खबर ल उही लाने, उही देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जानते मोबाइल। नारायण कहत देव लोक, नारायण कहत मृत्यु लोक, नारायण कहत पताल लोक, तीन लोक 14 भुवन के खबर ल लाने, हे नी? ओकरे नाम नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जानते मोबाइल। कइसे? ध्यान योग से टीवी बने, टीवी। अउ जब ले टीवी बने नी, सब डोकरी बिगड़ गे गा। वो डोकरी मन देखत रथे, ओड़ा दे रथे भाई। डोकरा बबा कहत हे, "चल न वो भात देबे।" कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे।" काय हे? "साथिया साथ निभाना," कथे। हाँ, तोर दुखई वो टीवी निभाही, तो डोकरी, डोकरा निभाही, कथे। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे ना। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे। मैं नहीं कहत हँव मोबाइल मत देखो कहिके, हे नी? हाँ, देश विदेश के समाचार पता लगथे, कई ठन चीज हे, सुविधा हे, लेकिन समय में उपयोग करो तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद पहुंचे लगे, पेटी बजात हे दादा चित्ररथा। तब ल देख, सांप निकलत हे, हम तेल देख, बड़े जान सांप, हे नी? अब नागिन धुन बजात हे, नारद जी चल दिस ओला गरगर, नारायण, नारायण। सब डांसर मन बइठ गे, प्रणाम देव ऋषि। लेकिन ये बजइया त आँखी मूंदे हे, धुकत हे वो। नारद जी ओकर कान कर कथे, "अभी बजा ले रे नागिन धुन, तहां तोर पूजवन परही।" वो तो कन्हैया प्रतिज्ञा करे हे, "अभी बर बजा ले, तहां तोर ददा नी बाँचे, मरही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्ररथ के पेटी वेटी छूट गे, प्रणाम देव ऋषि कथे, "खुश रहो।" कइसे? का बात हे? अइसे किहिस नहीं, तब कहे लगे महाराज, तोर बेर के उवत ले देरी हे, ओतकी जुवार ले जीबे, तहन नी बाँचस ते मरबे। त मैं का पाप करे हँव कथे? अरे होश हवास नहीं रहत, क्यों पान खाते हो रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर होश हवास नहीं हे, काबर पान खाय? अउ पान ला खाय त खाय, ओला थूके काबर? अउ कते कर थूके तेला जानथस? अइसे किहिस गा? मैं तो ऊपर ले थूके हँव, त तरी ल देखे दो कहा, जेकर पाय तेकर थूक दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त काय आगे उहाँ, तरी में गालव ऋषि रिहिसे, अउ पूजा करत रिहिसे, अउ पूजा करत रिहिसे, ते थूके ते ओकर पसर में गप गप ले थुका गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला धोइस महाराज कथे, "नी धोय, तोर नाम से रिपोर्ट हो गे हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ रिपोर्ट होय हे? कथे द्वारकापुरी भगवान कन्हैया करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया करा, अउ कन्हैया प्रतिज्ञा कर दे हे, हाँ, बेर के उवत ले तोला तोर पूजवन दिही, तोर प्राण नी बाँची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रिंकू साहू, पुरानी बस्ती, हाँ, कोरबा हीरानंद कॉम्प्लेक्स ओर से 2021 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। आदरणीय हुमन भैया दुर्ग से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कोरबा साउंड समिति, हाँ, 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर बाई 50 रुपया, राम सागर पारा, ठेला मोहतला, कोरबा से विनोद बरेठ के ओर से 50 रुपये द्रव्य दान, कोरबा साउंड समिति के ओर से हमर ढोलक वाला, हाँ, बबा ला 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर। नारद बताय लगे, चित्ररथ, तोर प्राण नी बाँचे, भगवान प्रतिज्ञा करे। तब अजि रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान प्रतिज्ञा करे हे, अउ प्रतिज्ञा करे हे ते झूठा नहीं होय, तोर प्राण नहीं बाँचे किहिस नहीं, त कोई तो उपाय बता महाराज। नारद, जेकर बाद रद नहीं होय तेला नारद कथे। जय। देव ऋषि नारद ल कहे लगे, कोई तो उपाय बता दे। त एके ठन उपाय हे। कइसे? कहाँ जाओं महाराज, कोन बचही? ते अर्जुन घर जा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा के चरण कमल पकड़बे, उही तोला बचा दे। कइसे गोठियाथस गा, वो तो ओकर बहिनी दमांद अर्जुन। अउ कन्हैया मारे हँव कहिके प्रतिज्ञा करे, कहीं सुनही नहीं, मोर डेना ल केचकत ले लेती हो। ये दे मार, हमर डेढ़ सारा मन कहीं। कइसे? अब ते ऊंचे भेद था, अब तब तक तोर मन जी कहाँ जाबे जा। मैं बतात हों तिहाँ नहीं जाओं कथस ते जा, तिही कृपा कर देते महाराज। मोर प्राण तो बाँच जाए, त एक काम करबे। कइसे? सुभद्रा एकादशी उपास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकादशी उपास रथे ना, हाँ, त स्नान करे जाही सरोवर, त 4 बजे रात के ते सरोवर में जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे स्नान करे लही, त लइका बन के रोबे ते बालक रूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन जाबे अउ रोबे, अउ काकर लइका के उठाही ना, चुप कराही त अउ रोबे, अउ चुप कराही त अउ रोबे। अरे का तोला दुख हे बेटा, तोर दुख के हरण करहूं कही ना, तीन वचन दिही त ते बताबे तोर, हाँ, समस्या ला। सही कथस महाराज, कथे हव, काली एकादशी हे, अउ ते जा हस्तिनापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्धरात्रि पहिली वो तरिया म चल दे हो। हाँ, हाँ, मरे के बेर झन हुए दादा, बेर हुई ते मोला मारही, ते कल पहिली लो रात काला सुतही वो। अभी कोरोना हे ते कोनो सुते हो? परोसी ल कोनो न होय, दूसरा डर्रात। हमरो घर में आ जाही का रे कहे के लाइक। तब कई झन तो डर में मर गे। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, उसने मोला डर लागथे, लीले लुलाय बर आए हे कहत हे। कई झन उसने चे, अब्बड़ जुवार के देखत हे। उसने करे बर आए हो, कम से कम ताली ल त बजाव दाई हो। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक सूचना हे, विशेष सूचना, सब ला ध्यान देना हे। हाँ, श्री नाम के बालक गुम हो गे हे। हाँ, पिता श्यामलाल अउ माता श्यामबाई। देखे, वो रथ यात्रा में गे हे त लइका त गंवाबेच करही। अई पिता, हाँ, श्यामलाल अउ माता के नाम श्यामबाई, त दोनों झन तो उधार चल दे। वो मौसी घर में बइठे त लइका नइ गंवाही गा। हाँ, लइका के नाम शिरीष, शिरीष नाम के लइका बालक हे, कन्हो पा गे हो ते मन मंच में नानो। अउ इहाँ नानहू तब ओकर दई ददा ल हमन बताबो कइसे लइका राखथे ते। अउ कइसे करबे, भीड़ में गंवा गे हे, नहीं? हाँ, शिरीष, हाँ, नाम के बालक हे, पिता के नाम श्यामलाल अउ माता के नाम श्यामबाई। हाँ, ओकर बालक गुम हो गे हे। के बरस के हे वो लइका? के साल के हे? कतका बरस के हे लइका? हाँ, 5 साल के कथे लइका। काकर नाम? लइका के नाम? रामकिशन तो मिल गे कहाथे। ये दूसरा वाला केस हे। कइसे करबे वो? ये छोटे पुरी ना, वो जगन्नाथपुरी में तो वहाँ बड़े-बड़े मन गंवा जाथे ना, वहाँ। वहाँ जाबे तो मनसे कोई गिनती नहीं, ते छूटे अइसे, त फेर गए, ते खोजत रह। कतको तो नापता हो जाथे, कोई पताच नहीं। हे नहीं? अब ये छोटे पुरी हे, तब मिल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गो अइसे टांगो न अइसे, कई झन अइसे, अइसे करत हे, अइसे। ई भजन ही ना, कम से कम ताली ल त बने बजाव। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। द्वारकापुरी ले पहुंचे लगे कोन हा? हाँ। नारद जाके बता दिस गा कोन ला, चित्ररथ गंधर्व। गंधर्व जाके आधा रात को तरिया पार में बइठे हे। कतका जुवार पहतिया बेरा होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकादशी के उपास धारण करे हे माता सुभद्रा स्नान करे बर पहुंचे लग गे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे थारी में, अउ सुंदर मुंह ढांके हे मर्यादा से। ये दे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा में बात। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहां पाबे? नावा नेवरनिन आथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवरनिन बहू, आठे दिन होही तहन बहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, हे नी, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहां शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहां दाई हो, नहीं आहे तेला कहात हो। अतकी आदमी थोरे गाऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कथा शुरू हो गे, मैं नहीं जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। वो सुते बर जनम धरे हे दुखही। अरे को कनी ताजा कथा में, ए माता मन के मर्यादा, मुंह ढांके हे, अउ पूजा पाठ के सामान धरे हे कोन? सुभद्रा माता। अइसे तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नहीं। कइसे? अभी रथ यात्रा निकली त, अइसन नहीं, रथ ही निकलत हे। कतक जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ? मंदिर जाथे तहू मन अइसे, अइसन मंदिर नहीं जा सके। जोरदार भगवान हे हाथ ला बना हे। रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे नहीं। एला बनाई, एला बनाई, ये हाथ बिन कब्जा कपाट हे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, दे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। अब ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो एको झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रबे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। माता स्नान करे बर पूजा पाठ के सामान ले गंगा टाप में पहुंचे लग गे। तब गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जइसे घथौंदा म आइस हे अउ सामान ल मढ़ाइस हे, बड़े चित्ररथ रहय ते छोटे लइका बन गे ददा, गेदा लइका, आँखी मींदो, मैं लइका बनात हँव, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डोमरी जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो ए लइका हे, ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे। ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना। अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जम। गप ले डांट चूट मसक मत गोठिया। अउ सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका, हाँ, घटोना म खेलत हे, रोए लग गे गा, रुदन करे लग गे। केंव, केंव कहत। लइका रोवत हे गा, अउ रुदन ल सुनिस नहीं। तब तो महतारी सुभद्रा पकड़ लिस रे, ये बालक के घटोना म काकर बालक हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काकर बालक हे? देखी भाई, 4 बजे रात के वो लइका ल कोन छोड़ के चल दी? लइका ल धर के पूछे लगे, "बेटा, तोर माता पिता कोन हे? धिक्कार हे, जे लइका ल इहाँ छोड़ दे हे।" वो लइका थोरे, वो तो सियान हे, आ जा रहा हे नी? हाँ, मरे ल बाँचहूँ कहिके लीला करे। लइका ल धरे हे, कहे लगे, "बेटा, चुपे रबे बेटा, मोरे चुपे रबे लाला रे।" ता एक झन बालक आथे ना, तहन माता मन लोखी हो जाथे। हाँ, गाना गाय के, जवान बहू आहे ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धर के वहाँ छत में चेत जाही। टूरा नी जाने रे नी। कइसे कथा सोचत नी, वो लइका ल खेलात हो कहा। वो लइका ल नी खेलाय ददा, वो ददरिया जमात हो। तब कोनो नहीं माने रे नहीं जाने, गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। काया रिश्ता अउ रामायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल कहे लगे, बेटा, तोर का इच्छा हे, तेला बता। अरे, तोला का दुख हे? मैं तोर इच्छा ल पूर्ण करहूं बेटा। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। करत हो। तीन बचन हरे का? हाँ, तोर का दुख हे तेकर मैं हरण करहूं बेटा, लेकिन ते रोना ला बंद कर। अउ तीन बचन हरइस ना, तब तो लइका बाढ़ गे ददा, परगट हो गे चित्ररथ, अउ चरण में गिर गे, माँ, मोर प्राण के रक्षा कर। कथे, ते कोन अस रे, जे छल से बालक के रूप धारण करे रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बतावंव दाई, मोर नाम चित्ररथ गंधर्व हे, त कइसे लइका बन के आय हस? का बतावंव, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पान खा के थूक पारे हंव वो, कहाँ? गालव ऋषि के पसर में। त कइसे हो गे? वो रिपोर्ट कर दे हे, काकर करा? तोर भाई करा, कन्हैया कर गा? कथे, हव। त कन्हैया का किहिस? कथे, बेर के उवत ले ओकर पूजवन दुहूं कहे हे दाई। अब ते मोर प्राण ल बचा ले। कथे, अच्छा बनी दो कहा, साधु संत के अपमान करबे त मरबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बचन दे, छतरानी अस माता, ते कहेस मोर प्राण के रक्षा करहूं कहिके, त तोला बचाना पड़ही। फंस गे गा। का करे? सुभद्रा बचन दे हे अर्जुन के, हे नी? हाँ, धर्म पत्नी आ। अउ छतरानी मन झूठ नी बोले, बचन के पक्का होथे। अउ ते मोर प्राण के रक्षा करहूं कहे, कइसे करबे तेल ते जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा कथे, एक काम कर, ते जा मोर महल में रबे, अउ मैं स्नान करके आत हों। गंगा में स्नान ध्यान करिस अउ जाके सुभद्रा कहे लग, अरे चित्ररथ, कइसे? ये पाटा के तरी में खुसरे रह, मैं निकल कहूं त निकलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन गे हे कछेरी, अब ओतकी जुवार तिरिया चरित्र मचा दिस ददा, सिंगार ल बगरा दे हे, चुंदी मुड़ी बगरा दिस, अउ सुभद्रा रिसा हे, त गा, हे नी? काला बतावंव मैं नारी महिमा, काला देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, अत्रि मुनि के सेवा बजाय, तीनों देवता ला बेटा बना के, तीनों देवता ला गोरस पिया के, पल्ला मा सुंदर मुहा जुड़ा, काला बता नारी महिमा। नारी महिमा, नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तिरिया चरित्र मचा दे हे। अर्जुन ओतकी जुवार पहुंचे लग गे। सुभद्रा, ए सुभद्रा कथे, अति प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओला तो भगा के लाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में अति प्रेम अउ भगवान के अउ बहिनी हे, नानमुन बात हे। कइसे? कोई प्रकार के कलेश नहीं। सुभद्रा ला आवाज लगाए लगे, सुभद्रा। अइसे कथे, नहीं हे ददा। रसोई कुरिया में गिस नहीं हे, बखरी डहर गिस नहीं हे, छत ऊपर गिस नहीं हे, वो तो रिसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, कोनो तोला कहीं कड़ा जबान बोलिन वो? कथे नहीं, भूखे न भूखे। कहीं गहना गुठा खान गे हे वो? कहींच नहीं। माता मन रिसाथे, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे, कथे। माता मन रिसाथे, हमर गांव डहर इहां कइसे होथे, तेला हमन का जानथन। माता मन क्रोध होही ना, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हाँ, तुमा ल बने बना दे भगवान, चिकना दे। एमन घरेच में रथे रे, कहीं हमला देखत हस इहां डारा खांधा। ते उते अभी रोखवा, सैलून में जा रोखवा ले, बिहनिया कन बर फेर पिकी फूट जाही। एमे डीपी डारे लागे, खातू डारे लागे, अपने अपन भभक जाथे ददा। तुमा ल बने बना दे चिकन। कइसे? गोप ले मुंह फुलो हे, का चीज हे तेला बतावो। अरे जो भी इच्छा होही तेला मैं पूरा करहूं सुभद्रा, लेकिन अइसने ते क्रोध मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन वचन हे, जो भी तोर इच्छा हे, तेल मैं पूरा करहूं। अइसे कहिके बचन, तीन बचन हरइस ना, तब तो कहे लग गे, अरे निकल रे, पाटा तरी वाला। ओ पाटा तरी म रहते निकलिस, प्रणाम करिस, ए कोन ए? कथे चित्ररथ गंधर्व। हे नी? अब ते बचन दे, मोर इच्छा तेल पूरा करहूं कहिके, एकर प्राण के रक्षा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन बचन दे दिस सुभद्रा, एकरे बारे वो, तब रिसाय का जरूरत हे, बता देते, एकर प्राण के रक्षा करना हे कहिके। ले मैं बचन देथों जी, तोर प्राण के रक्षा करहूं। त कोन मारहूं कहे तोला? अइसे कहिस तब तो कहे लग गे, हे नी? हाँ। कोन मारहूं कहे तोला? तब तो बताय लग गे दादा। अरे कृष्ण कन्हैया, बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। ये बात हे, कन्हैया मारहूं कहिके हे, किहिस नहीं, अर्जुन के गांडी छूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, आज मोला अइसे फंसा दे के भगवान के प्रति ते भक्त ल खड़े कर दे, वो मारहूं कहिके प्रतिज्ञा करे हे, अब मैं बचहूं कहिके प्रतिज्ञा करे हूं। अब कइसे करों बचन? हाँ, प्राण भले चल दिही, लेकिन बचन ल निभाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर ओकर डेढ़सारा मारहूं कहाथे, ओकर बहिनी दमांद बचहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया मारहूं के, भगवान जेला मारहूं कही तेला कोनो बचा सकथे अइसे? लेकिन अर्जुन प्रतिज्ञा कर दे हे, एला मैं बचा के रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करों महाराज, ते प्रतिज्ञा म बंधे हस, तइसने महूं प्रतिज्ञा म बंधे हूं। ए, ले देखे जही अब। हाँ, मोला पहिली मारही त तोला मारही किहिस अर्जुन। हाँ, खुश होगे गा चित्ररथ। हाँ, अर्जुन सन में थोरे सकही कहाथे। अरे भगवान हे, हे नी? अर्जुन पहिली मारही तब मोला मारही कहे, तब अर्जुन ला थोरे परास्त करे सकही, अउ बहिनी दमांद ला थोरे मारही कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ धर्म संकट में पर गे। एती अर्जुन हा रात भर नी सुतिस, ददा कइसे करंव? बेर उते एला मारहूं कहे, एकर प्राण के रक्षा करना पड़ही। डेरोठी म खड़े होगे, तरकस में बाण धनुष करा, किरीट मुकुट, कमर में तलवार, अउ गेट में खड़े हे अर्जुन धनुष बाण धर के। अब एती होत बिहनिया भगवान कन्हैया रथ में घोड़ा फांदिस ददा, हे नी? हाँ। अब फांदिस, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ डायरेक्ट देवलोक बर चले लग गे कन्हैया। बेर उए के पहिली ओला मारना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा दौड़ात हे, घोड़ा दौड़ाते दौड़ाते चलत रहय त ओती ले आत रहय नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण। तुंहर छुट्टी का छोकरा मन के सबो ल भजना हे ददा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, सब ल भजन करो तब कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब